समोहं सर्वभूतेषु न मे द्वेष्योऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहं समोहं सर्वभूतेषु समोऽहं सर्वभू భూ మహాప్రాణక్షర్ధన్యషు హ్రస్వము ప్రియ మే దీర్ఘము దాన్ని ఆఘాత పక్కనున్న సంయుక్తక్షములోని దా ద్విము చేస్తూ నమే ద్వేష్యోస్తి దీర్ఘమ మీద ఆఘాత వచ్చినప్పుడు ద్విత్వము చేసిన అక్షరము ద మేతో కలిపిన ద చాలా సౌమ్యముగా వినపడుతుంది మేద్ చాలా అద సౌమ్యముగా వినపడి నేద్ ద్వేష్యోస్తి న ప్రియ నా మీద ఆఘాత ప్రియ न मे द्वेष्योऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या ये भजन्ति जामिदाघात तु मां तु ह्रस्वं कबट् वेटने मां तु मां भक्त्या महाप्रनक्षमुभा भक्त्या भक्त्या ये भजन्ति तु मां भक्त्या मयिते तेषु मूर्धन्यषु चाप्यहं चाप्य पाक्यवत् चाप्यहं चिवर्लु पोल्लु माम् मयिते तेषु चाप्यहं पूर्तिश्लोकं समोहं सर्वभूतेषु न मे द्वेष्योऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्